नमस्कार दोस्तों, गुप्ता सरिता संगीत यूट्यूब चैनल में आप सभी का स्वागत है। अगर मेरा गाना अच्छा लगे तो लाइक सब्सक्राइब शेयर करिए। मैं एक सोहर गाने जा रही हूँ कि झुनो की ननदिया में झारो खवा कुल झाकेली हो ए भौजी तुहारे र सोइया एक रोटिया त भूखिया मिटाई लेती हो ए भौजी तुहारे रसोइया एक रोटिया त भूखिया मिटाई लेती हो। चौकी त ये ननदो फूटी गईले बेला न त टूट गईले हो ए ननदो गेहुआ में लागी गईले गुनावा त रोटिया सपन भैले हो ए ननदो गेहुआ में लागी गईले गुनावा त रोटिया सपन भैले हो। रुनुकी झुनुकी ननदिया बेली झारखवा कुल झाकेली हो ए भौजी तुहारे घड़िलवा बूंदा पोनिया पियसिया बुझाई लेती हो ए भौजी तुहारे घड़िलवा बूंदा पोनिया पियसिया बुझाई लेती हो। घड़िला त ए ननदो फूटी गईले आ डोरिया त टूट गईले हो ए ननदो कुआवा में पड़े बालू रे तवा त पोनी या सपन भैले हो ए ननदो कुआवा में पड़े बालू रे तवा त पोनी या सपन भैले हो। रुनुकी झुनुकी ननदिया में झारखवा कुल झाकेली हो ए भौजी तुहारा जे कोसिया में तेलवा त केसिया संवार लेती हो ए भौजी तुहारे कोसियावा बूंदा तेलवा त केसिया संवार लेती हो। कोसिया त ये ननदो फूटी गईले आ तेलवा ढरक गईले हो इन कोसिया त ये ननदो फूटी गईले तेलवा ढरक गईले हो ए ननदो सरस में लागी गईले मात तेलवा सपन भैले हो ए ननदो सरस में लागी गईले मात तेलवा सपन भैले हो। रुनुकी झुनुकी ननदिया वेली झारखवा कुल झाकेली हो रुनुकी झुनुकी ननदिया वेली झारखवा कुल झाकेली हो इन भौजी भैया के हमारी बोला द बीरनवा भेटिया कोई लेती हो ए भौजी तनी तू लावा बीरानावा भैया से भेटिया कोई लेती हो। भैया तो हार ननदी हटे गईला यावा रे बाजारे गईले हो भैया तो हार ननदी हटे गईला अवरी बाजारे गईले हो ए ननदू गरमा में नइखे तोहर बीरनाथ के करा से भेंट करबू हो ए ननदी घरमा में नइखे तुहर बीरनाथ के करा से भेंट करबू हो।